अस्सलाम नाज़रीन, सिंध ऑनलाइन टीवी में भलीकार आवां मोहम्मद पवार शामिल करूं था हिन वक्त जी खबरूं। नाज़िम मखदूम सैदुज़्ज़मान आतिफ हिकु दफ़ो ॿीहर सिंधी अदबी बोर्ड जो चेयरमैन मुक़ररु थियण बाद सिंधी अदबी बोर्ड जे हेड ऑफिस पहुतो त इदारे जे मुलाज़िमनि वॾे जोश ऐं जज़्बे सां गुलनि जी वर्खा करे संदन इस्तक़बाल कयो ऐं अजरक उॾायूं। उन मौक़े ते मखदूम सैदुज़्ज़मान आतिफ मुलाज़िमनि सां ॻाल्हाईंदे चयो त जंहिं मक़सद लाइ असांखे बोर्ड हिकु दफ़ो ॿीहर मौक़ो ॾिनो आहे, इंशाअल्लाह असां उन ते पूरो लहण जी कोशिश कंदासीं। मखदूम सैदुज़्ज़मान आतिफ चयो त सिंध जी सक़ाफ़त ऐं सिंध जे इल्मी अदबी शख़्सियतुनि बाबति अंग्रेज़ीअ में किताब शाया कराया वेंदा, जेके किताब दुनिया जे मुख़्तलिफ़ मुल्कनि जे लाइब्रेरियुनि खे मुफ़्त में ॾिना वेंदा ऐं उहे किताब मुल्क जे लाइब्रेरियुनि में पिणु रखिया वेंदा। मखदूम सैदुज़्ज़मान आतिफ चयो त सिंध जे हर ज़िले बाबति सिंधी ॿोली में पिणु किताब शाया करायो वेंदो। मखदूम सैदुज़्ज़मान आतिफ चयो त हाणे असां रहियल कमनि खे मुकमल करण जी कोशिश कंदासीं ऐं असांजी पहिरीं तरजीह किताबनि जी वधि खां वधि छपाई ते हूंदी ऐं कोशिश कंदासीं त नायाब मखतूतात पढ़ंदड़नि जी डिमांड खे नज़र में रखंदे स्टॉक मां ख़तम थियल किताब ऐं नवां किताब वधि खां वधि शाया करे पढ़ंदड़नि जे हथनि ताईं पहुचाए सघूं। इन सिलसिले में आलम अदीब ऐं शाइर सिंधी अदब जे वाधारे लाइ असां सां साथ ॾेई पंहिंजो भरपूर किरदारु अदा कनि। मखदूम सैदुज़्ज़मान वधीक चयो त सीनियर अदीबनि ऐं शाइरनि सां गॾु सिंधी अदबी बोर्ड जे मयार खे नज़र में रखंदे नवनि ऐं नौजवान लेखकनि जूं लिखणियूं शाया कराइण जी पूरी कोशिश कंदासीं। मखदूम सैदुज़्ज़मान आतिफ चयो त सिंधी अदबी बोर्ड जे ग्रांट तमामु महदूद आहे, जंहिं करे कमकारियुनि में ॾुखियाऊं पेश ईंदियूं रहनि थियूं। वधीक खबरुनि जी अपडेट्स जे लाइ ॾिसंदा रहो सिंध ऑनलाइन टीवी।